প্রহরী অপবিত্র পবিত্র বা ধর্মাবস্থান গত পিতা যত্মরে পুণ্ডরীকাক্ষ সৌভাজ্যা ভ্যান্তরস্যুতি নম গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু গুরুদেব মহেশ্বর গুরু সাক্ষাৎ পরম ব্রহ্ম তস্मै শ্রী গুরবে নমঃ নমঃ एकदंत महाकाय लंबोदर गजानन विघ्ननाश तरंगदेव हेरंब प्रणमाम्यहम् नमः जवाकुस्म संकाशं काश्यपेयं महाद्युतिं धन्तारी सर्वपापग्न तस्मै दिवाकरम् एहि सूर्य सहस्रांशु तेजरश्मि जगत्पते अनुकंपय मां भक्ता विहारार्घ दिवाकरं नमो शिवाय शांताय कारण त्रयहेतवे निवेदयामि चत्मानं संगते परमेश्वर शिवेति चंद्रचूड़ेति शंकरेति